নিষ্কাম নির্জন স্তন সুন্দর ভৈরব সৃষ্টিকর্তাকে আরাধনা ভগবানের সমস্ত ভ্রান্ত মর করুণ অন্তরা কঠোর তপস্বরে সংশ্লিষ্ট করাই সৃষ্টি প্রতিম্ব ভাবর হইব বীজ বিজয়ী জগৎপতি বেদবর চতুরায়ন ব্রহ্মা হেমন্ত মোহন সহস্র প্রণাম সৃষ্টিকর্তা চতুর্বেদাধিপতি ব্রহ্মা তব সৃষ্টি নিজন দীনহীন তপস্বর মোর হইল সন্তৃষ্ট সন্তান তোমার হই আবির্ভাব দেখে প্রভু দেখে প্রভু দেখাই দিও প্রভু নিষ্কপট হৃদয় सर्वेदाधिपति ब्रह्माय नमः
हंसे मुझे लाचारे सजने इतिहास मुझे सजने इतिहास मुझे सजने मन मंदिर रे दीना मन मंदिर रे दीना बसंत पवन से ये तेरी तेरी देहरे बसंत पवन से तेरी तेरी छलना छलना बाजे सागरे बाबा इतिहास
ज्ञान आखि खोली चाहे देख सब आगे उभासी षोड़शी सुंदरी तुम्हें माया नारी समय करो मोर वेदपति दर्शन व्यतीत अन्य किसी मोर नहीं प्रयोजन कठोर तपस्या संतुष्ट कराई ब्रह्मावरे हईबे मो दिग विजय आशा तो जाऊँगी मुही किंतु रखिथिबा मने तुमरी लागी स्वयं गोलक बिहारी नारायण कराव शब्द अवतार तेबे जाऊँगी मुई आशा तब होइब विफल आशा तब होइब विफल आशा मेरा पूर्ण वत्स रावण संतोषमु तपस्यार तब ओह पुत्र कीदाभिलाष करे कठोर तपस्या माग माग बर पुत्र अकुंठित करिबि प्रदान मोर आराध्य देवता चतुराणी पुत्र सहस्र प्रणाम पुत्र बड़ प्रार्थना कर प्रभु नमस्कार मोर सकल गंड जुग को दियंतु हे भर मैंने बने होबे मोर क्षुधार आहार से मात्र नहीं मोर भय दयाकरी एही बर मते करंतु प्रदान जयकरी उड़ाइबे त्रिभुवने विजय पताका तथास्तु पुत्र त्रिभुवन उड़ा विजय पताका संगे घनी सन्न सेना संख्य दानव लंका नग्रे कर अधिपत्य करुछि कल्याण सुखे जाओ भक्तदे पथ तब किंतु पुत्र रखिथिबु मने नारी हरण जोगे हेब तोर मृत्यु किंतु देवसी पुत्र सधाम कुबरो संतुष्ट कराइए
এই ধরো সমস্ত মাঝামাঝি মঙ্গলা ওরে কোথা হয়ে যাচ্ছে আর অদরে মোহন हाँ महाजो भंगो जो जाने करीना परास्त वर्षा बहुत ध्रुपर चुरी पासरी ज्येष्ठ भक्त करुणा विचारिता लंकान आधिपत्य विस्तार असंख्य दानवकुले राहीम स्वर्ण लंकापुरे संग पृथ्वी ब्रह्मावर होइदिने आदित्य वीर हमर सत्य मुकुंदमुरारी हे चक्रधारी शरण दिया भरी जय जगन्नाथ जय जगन्नाथ मुकुंदमुरारी हे चक्रधारी
ସେବକ କର୍ମର ସାଧନା ଲାଗି ନାନା ରୂପ ଅବତାର କଲେ ଧାରଣ। ଅଭିଶପ୍ତ ଦୁଇ ଭାଇ ଜୟ ବିଜୟ ମୁକ୍ତି ପାଇଁ ଆର୍ତ୍ତ କଣ୍ଠେ ମୁକ୍ତିନାଥେ ଡାକନ୍ତି ଆକୁଳି। ହଁ ହଁ ଭକ୍ତଗଣ ଡାକନ୍ତି ଆକୁଳି। ଯିବି ମୁଁ ହିଁ ଅବନୀ ମଣ୍ଡଳୀ ଦୁଇ ଜଣ ଦେଖାଇବି ମୁକ୍ତିର ଆଲୋକ। ବରାହ ମତ୍ସ୍ୟ ରୂପେ ଦୁଇ ଜଣ କରିଛି ଉଦ୍ଧାର। ଜୟ ହୃଦୟ ଥିଲେ ରଖି ମୋର ରାବଣ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ ମାନେ ଏବେ ଏହି ଧରାଧାମ ହୋଇଛନ୍ତି ଜନ୍ମ। ଶତ୍ରୁ ଭାବେ ପୂଜି ମତେ ହୋଇବ ଉଦ୍ଧାର। କାନ୍ଦୁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭକ୍ତର ପ୍ରତାପେ କାନ୍ଦନ୍ତି ଧରିତ୍ରୀ। କାନ୍ଦ ନାହିଁ ଆଉ ତୁମେ କାନ୍ଦ ନାହିଁ ଧରିତ୍ରୀ। ରାମ ରୂପ ଦେଖା ଗୋଟେ ଦଶରଥଙ୍କ ପୁତ୍ର ହୋଇ ପୂର୍ଣ୍ଣ ଏକ ଚତୁର୍ଥାଂଶ ଲଭିଛି ଜନମ। ଭାଙ୍ଗିଛି ନିଦ୍ରା ମୋହରେ ଭକ୍ତର କର୍ମସ୍ୱର ଶୁଣୁଛି ଶ୍ରବଣୀ। କହିଲାନି ଚଞ୍ଚଳ ପ୍ରାଣ ନିଜ ଅବତାର ଧରି ଯିବେ ଶୀଘ୍ର ଭକ୍ତର ଉଦ୍ଧାର। ଭକ୍ତର ସାଧନା ହେତୁ ପୂର୍ଣ୍ଣ ଆମର ସପ୍ତମ ଅବତାର। ହଁ ହଁ ପୂର୍ଣ୍ଣ ଆମର ସପ୍ତମ ଅବତାର। ଆସ ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରଭୁ। झूला झूला झूलन हाथी झूला रे झूलन
कोटि सुजगे रूपा कोटि सुजगे रूपा मुकुल चंद्रमा तुम्हें चारी भट मुकुल चंद्रमा तुम्हें चारी भट मंगल धरे मंगल बाड़ी कमती सुनारे श्री राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न श्री राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न अयोध्यार धरणी अयोध्यार
କୌଶଲ୍ୟା ମହାରାଜ କୈକେୟୀ ଯିବେଶ ସୁମିତ୍ରା ମହାରାଜ ତେଣେ କୁଳଗୁରୁ ବଶିଷ୍ଠ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ଭରତ ଶତ୍ରୁଘ୍ନଙ୍କ ଅପେକ୍ଷାରେ ଅଛନ୍ତି। ସେ ତାଙ୍କର ଅସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟା ଶେଷ କରିବେ। ଗୁରୁ ବଶିଷ୍ଠଙ୍କ ନିକଟକୁ ତୁମେ ନେଇଯାଅ ରାଣୀ। ଯାଉଛୁ ମହାରାଜ